या को तो होगो काम, अब तू मेरे साथ ब्याह करेगी। आजा। आजा। चल। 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 अरे मार दिया। हक्कू, हक्कू। या को तो होगो काम। अब चल, अब तू मोसू ब्याह करियो। चल। ना कर सूं, तो सु ब्याह करने से बढ़िया मैं यहाँ के साथ मरना पसंद करूंगी। ठीक है, मर जायो। इतनी जल्दी कहाँ मरने की? चल। हक्कू, हक्कू। हक्कू, अरे तू जिंदा। ए, अब भी जिंदो? बाप बड़ो हरामी है। ए, ना छत पे से गिर के मरे और ना पहाड़ पे से गिर के मरे। मैंने कह दी ना, मरूंगा तो या के साथ, जीऊंगा तो या के साथ। पक्की बात है? हाँ, पक्की बात है। ले, पक्की की तो कच्ची होगी। ए मर गो। अब तू देख ले, कितनो झूठो है यू। अभी तो नू कह रहा हो, मरूंगा तो तेरे साथ और जीऊंगा तो तेरे साथ। अब मर गो तो छोड़ के। हाँ? अब तू ही बता, कहाँ भरोसा कर लिया काय को? कितनो हरामी है तू तो। हाँ, हरामी मैं ना हूँ, हरामी तो यू है जो तू अकेले छोड़ के मर गो। मैं तो तेरे साथ जीऊंगा। चल। मैं नहीं जाऊंगी। ओए, रुक जा। ओ, तो तू फिर खड़ा होगा? आज तू मरे कैसे ना? कौन सी माटी को तू? मैंने कह दी ना, मरूंगा तो या के साथ, जीऊंगा तो या के साथ। तो ले। फिर मार दिया। अरे यू फिर खड़ा हो जाएगो, या को तो पक्को इलाज करूंगा। अब खड़ होके दिखा तू। उठा राखो पड़, नुक मरूंगो तो साथ और जीऊंगो तो साथ। चल री, खड़ा। अरे भाई, जी भाई। तुमने इस नई ऐप के बारे में सुना है? नहीं सुना भाई। मैं पिछले 3 दिन से अपने फोन से हट नहीं पा रहा हूँ। कौन सी ऐप है भाई? मेरे दोस्त मनीष ने चैटजीपीटी पे आधारित एक सॉफ्टवेयर बनाया है, जो अगले राउंड के सिग्नल्स को प्रिडिक्ट करता है। खुद देखो ये कैसे काम करता है, बस एक बटन दबाओ और सही सिग्नल मिल जाता है। देखो, है ना बहुत कमाल की चीज। अरे वाह, ये तो बहुत बढ़िया भाई। ये बताओ, मैं इस ऐप को कैसे ले सकता हूँ? देख, मनीष मेरे सब्सक्राइबर्स को इस ऐप का एक्सेस देने के लिए तैयार है। बस तुम डिस्क्रिप्शन में दिए हुए लिंक पर क्लिक करो और उसे मैसेज करो कि तुम साफिक सिंगारे चैनल से हो, वो तुम्हें पूरी जानकारी दे देगा। Thank you भाई, मैं इसे अभी ट्राई करता हूँ। हाँ कर, और गाइस आप भी इसे ट्राई करो, लिंक डिस्क्रिप्शन में है। तू अपने छोरा कंट्रोल में राखतो तो मो आज यू दिन ना देखणो पड़तो। भाई बहुत बढ़िया, तेरी छोरी नहीं कंट्रोल में, हमारो छोरा तो सीधो, तेरी छोरी ने बका दियो छाछ छाछ में। अरे हमारी छोरी आवे तेरे घर लू छाछ देन लू। सुरे तेरो ही छोरा जाक रो हमारे घरे जगह लेके। मेरो छोरा तो सीधो। अरे तू भी घणो सीधो, तो मैं जलेबी की तरिया बड़े। अरे हम जलेबी की तरिया मीठे भी तो हाँ, तेरी तरिया ना, तू हर बखत उपला ने फेंके। मैं ए उपला फेंकूं? ए उपला सो तो तेरो मुंह है, ऊ तो तेरे सूदी मेहरबानी हाथ पड़गी, नहीं तू रंडवा ही डोलतो। यू और सीधी बात देख लियो, पहले कर दे। आ यू भी तेरी तरह छिली छिलाई है। ए ले, याकी आंखन में शर्म बताई याकीन में, इतनी भोली मेहरबानी है। ए याकी शर्म में बखान रो तू। अरे समधी तोलू कहा बताऊं, मत मेरो मुंह खुलवा, मो तो खूब पता है कितनो लुच्चो है। हाँ मेरी सुसरी की, ए तू मोसू लुच्चो कह रही है? हाँ कहूंगी, खूब कहूंगी। तू लुच्चो है, लुच्चो। तो सुन, तू लुच्ची, तेरी माँ लुच्ची और तू लुच्ची की जाई और लुच्चा तेरा भाई भतीजा जिनने गोद खिलाई। तो तू भी सुन, तू अब कुत्ता, तू जब कुत्ता, तू कुत्ता ने खायो, तू भुस भुस कहनी पागल होगो, तू कुत्ता को जायो। मेरी सुसरी की, तू हमसे कुत्ता कह रही है, अब मैं तो राखूं ही ना। मैं भी तेरे रुकूं ही ना। जा सुसरी जा, तो कौन ओट रो है? मैं ओट लूंगो। अरे चांद सी मेहरबानी है, या सूं तो मेरो घर भर जाएगो। अरे यू तेरे जैसा के रहेगी के? रहूंगी, अब तो मैं याई के ही रहूंगी। बड़ी बात संभालू, जब ही कहा जब मैं रंडवा रह जाऊं। अरे मैं तो मजाक कर रो। हाँ, तेरो मुंह भी मजाक लायक है। अरे तो कहा कमी है मेरे मुंह में? भुतेरी कमी है, ऐसे समझ जैसे गोबर की मांद। ओहो, तहारी महाभारत ही खत्म ना हो, इन बड़ी मुश्किल सूं जान बची है मेरी। अरे मेरी बेटी, अगर मेरी छोरी को कुछ होगो ना, तो तमने ना छोड़ूं, तमने चोखा फड़ेंडी भेज के ही मानूं। ओ भाई, जेल चोखा फड़ेंडी में ना है, जेल है सड़म्बा में। हाँ, तो तमने गुड़म्बा में ही भेज के मानूंगो। आ भाई चौ साहब, तू थोड़ी देर तसल्ली खा। ओए छोरा, उ डोकरी को कहाँ दे रहे? बाप, मैंने तो खूब रोको, ए हाथ मिनती भी जोड़ लिए वाके आगे, अपर वो मानो ही ना, वो तो पहाड़ पे से कूद गो। हैं? पहाड़ पे से कूद गो? ए, फिर कहा हुयो? ए, फिर कहा होतो? हूँ यहाँ पज्जी होगो। हैं? हाँ। और you? You भी कूदी वाके साथ। ए, फिर कहा हुयो? तो भाई, मैं भी नुकरी कूद गो पहाड़ में सूं, इनने बचाने के मारे। भाई, ये हवा में गिर रहे और मैं भी इनके पीछे गिर रहा हूँ। मैंने कही हक्कू सूं, भाई, मेरा हाथ पकड़ ले। फिर? पर वाकी तो तमने पतो, वो तो इसक में आंधो हुयो पड़ा, ना मानी मेरी बात, ना पकड़ो मेरा हाथ। ए, मरते ही गिर गो और गिरते ही यहाँ पज्जी हो गो। पहाड़ पे से इतने ऊपर सूं गिर के वो बच रो के? अरे मेरा बेटा। अरे तू बेटा वाली चुप रह। डोकरी के तो तू जिंदा पकड़ने कही और तू यहाँ मार के लायो है। अब मरी ना है यू, ये तो बेहोश है। आ यू कहा बात है? वो तो पहाड़ पे से गिरते ही मर गो और यू बस बेहोश ही हुई है। हाँ डाकी, वा है तो खाई गयो, मेरा है या है और मार दे। चुप रह, नहीं दारी की नकोटा में दूंगा गुलचा, नाथून में रोएगी फुरानी फुरन। हाँ रे, तू बता आगे, अब कहा हुयो? आगे कहा, मैं हवा में ही हूँ। तू अब भी हवा में ही है? आ डोकरी के तू का गाग जो अब तक हवा में ही डटो पड़ो है। और यू भी मेरे साथ हवा में ही। तो भाई मैंने या सूं कही, अरे तू ही पकड़ ले मेरा हाथ है, और याने हाथ पकड़ लियो और यू मैंने बचा ली भाई। ए, बच गई? हाँ, यू बच गई, बेहोश है, मरी ना है। ए, ऐसी तो मरी भी ठीक, याने बदनामी करवा के पटक दी बाप की। देख डोकरी के बदलू है, ए, इतेक देर में ही बदल गो। बदलू ना तो अब कहा करूं, अब यू बदनाम होगी, अब कौन करेगो या सूं ब्याह? अब जब तम इतनी की कह रहे हो तो भाई चौधरी साहब मैं कर लूंगा। हट, हम ना करां याकी छोरी सूं ब्याह। अरे कौन दे रो तेरे छोरा लू? या के नाथू भी ऐसे हैं जे टीनन को घर। अरे मेरो छोरा लेवे ही ना। ए बाप, मैं ले लूंगा। चुप डोकरी के, तू भी वाई की तरिया। सारी गलती तो याकी है याकी। औलाद पैदा करी है के मजनू। चुप, बिल्कुल चुप, फालतू मत बोले। आज तक बहुत झेलती आई हूँ तेरी, आज ना झेल सूं। ये के तो मेरा खागो तू, अब या है भी खा जा। हाँ, हाँ माई, सही कह रही है तू। सुन बेटा, मैं कह रही हूँ, तेरो ब्याह या सूं होएगो और मैं देखूँ तो कौन डोकरी को रोक जाएगो। अरे मैं या लू देऊँ ही ना। ए समधी, मेरा कहा सूं भी ना दे से। अरे समधण, तेरे कहे सूं तो मैं अपनी जान भी दे दूंगो। जान देवां तेरे दुश्मन। माई, मैं छुआरा ले आऊं के? अरे जब डोकरी के पहले या होश में तो आ जाण दे। अरे आ जाएगी, होश में भी आ जाएगी। जा बेटा, तू तैयार हो जा ब्याह के मारे। अरे माई, ब्याह को तो मैं तैयार ही रहूं। ले, ये बदल गए लत्ता। हैं? बड़ी जल्दी में डोकरी को। समधण, तू भी पहर ले नयो सूट। ले, तैने बड़ी फिकर करी। ले, होगो चेंज, तेरो कहा उल्टो जावे एक मुंह पे। समधी, तू भी पहर ले ने नया कुर्ता। ले, तेरो कहना उल्टो जावे हम पे। अरे, जब सभी लत्ते बदल रहे हैं तो हम भी बदल लिए। लखाओ कहाओ, ऐसे तो मैं भी बदल लूंगा चुटकी बजा के। तेरे बस की ना है कुछ भी। अरे बस की कैसे ना है? सुरी कोई मिस्टेक होगी होगी चुटकी में, अब के देख। हमने कही ना, तेरे बस की कुछ भी ना है। अरे हंसो कहाओ, अब के लियो। ओ बाप, हाथ जुड़वा ले, तो पे एक कच्छा बचाओ, अब के चुटकी मत बजा। अरे मैं तम लो अब के लत्ता बदल के दिखाऊंगो। बूढ़ा मान जा, जलील हो जाएगो। चुप डोकरी की, मैं बजाऊंगो। बजा, खूब ऐसी की तैसी करवा। अरे सुरे लत्ता ही होगे जो ना बदला, अब के देखो तम। हैं? ये कैसे चौंक रहे हैं? और बजाएगो के चुटकी? ना, अब ना बजाऊं। बाप है, मैं एक कतरी तोड़ लूं क्या? हट डोकरी के, यहीं पारी तो सिंडा कतरी, हिन तो इज्जत बचानी भारी हुई पड़ी आप ही। ए छोरा, ई तो ऐसे ही धपाएगो। तू जा, हाफज जी बुला के लिया, वो तिहारो निकाह पढ़ाएगो। ए हाफज जी तो आए पड़ो। कहाँ ने? ई रहो। बेटा, तू तो बहुत ततियारो है। अरे काल करे सो आज कर और आज करे सो अब। अरे यार, होश में तो आ जान दियो। अरे बात समझ, पहले ही पढ़वा दे निकाह। ऊ काई लू? अगर यू होश में आगी तो यू नुकनी ब्याह लू नाटेगी। और या की तो पतो ही है, यू हुई पड़ी है बदनाम, फिर कौन करेगो या सु ब्याह? ओ, तू सही कह रो, फिर पढ़ो बिस्मिल्लाह। तो फिर बैठो चटाई पे। वाड़ी इतेक जल्दी में काई लुआ रे, जरूर कुछ तो गड़बड़ है। मरूंगा तो या के साथ, जीऊंगा तो या के साथ। सुनो लड़की, क्या तुम्हें ये लड़का अपने निकाह में कबूल है? अरे, ये बोलती क्यों नहीं है? ए जी, गूंगी है यू। अरे, तो हाँ या ना में तो गर्दन हिला सकती है। हलाएगी जी, आप दोबारा पूछो। सुनो लड़की, क्या तुम्हें यह लड़का अपने निकाह में कबूल है? ए देखो जी, हाँ कर रही है। अच्छा, अब तुम बताओ, तुमने इस लड़की को अपने निकाह में कबूल किया? रुको, ये शादी नहीं हो सकती। तू जिंदो है? हाँ, मैं जिंदा हूँ। तू मरो ना अभी। मैंने कह दी ना, मरूंगा तो या के साथ, जीऊंगा तो या के साथ। तू मरेगो और या के बिना ही मरेगो और मैं मारूंगा तो। बेटा शौकीन, ऐसे मत करे। अरे तू हट जा। हरामखोर, तू एक लड़की के चक्कर में सारे रिश्ते नाते ने भूल गो। अरे तो कोई मैं अकेला भूला हूँ क्या? याने भी तेरी लड़की के चक्कर में सब घर वाले छोड़ दिए। तो याने तो मोहब्बत के वास्ते छोड़े, अपर तैने तो नफरत की हद कर दी। बाप, याने बहुत बुरो करो मेरे साथ। मो पतो बेटा, तेरो प्यार सच्चो है और सारो करो धरो यही को है। अब तेरो ब्याह मैं करवाऊंगा यासु, मैं देखूंगा कौन रोक जाए। ए, तू जिंदो है? आई हो कहाँ रहो रे? मैं बताता हूँ। असल में ये लड़का मर चुका है। ये जो हमारे सामने खड़ी है, ये इस लड़के की आत्मा है, जो इस लड़की के प्यार की वजह से भटक रही है। आई कहा हुयो भाई हपा जी, अब याको कहा इलाज है? भाई, सबसे पहले तो इसके शरीर को ढूंढा जाए, उसके बाद ही कुछ हो सकता है। भाई, याके शरीर की कैसे पता लगे, कहाँ ने? भाई, जिसने इसको मारा है, उनसे पूछो। हाँ रे, तू बता, कहाँ ने याको शरीर? मैं काहे बताऊं, यू शरीर पाते ही या लड़की से ब्याह करेगो, फिर मैं रंडवा रह जाऊंगो। मेरी डोकरी के, तू कहा, तेरो तो बाप भी बताएगो। पकड़ो छोरा। आ छोरा भागे कहाँ, बात बता दे, कहाँ दाब है? ना बताऊं, पहले मेरा ब्याह करवाओ, जब बताऊंगा। मरूंगा। ओ मेरी गाड़ी, ओ मेरी गाड़ी, ओ मेरी गाड़ी। मेरी गाड़ी लेगो। बीच में खड़ो, एक घन ना हट सका। मेरी गाड़ी लेके और मोई मार रहा। शुक्र मना यू तेरी गाड़ी ये लेर भगो, नहीं यू ज्यादातर बहू ने लेर भगे। हाँ? हैं पे मत कर, एक घन हट जा। हट ना सका, हीन खड़ो गए। बीच में खड़ो, हट ना सके मेरे सिरो। हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? गैल में खड़ो सिरो, हट ना सका। ओ, तू भी। अरे, अरे, बचा लो। ओ छोरा, रोक ले। ओ डोकरी के, रोक ले। वाह मेरी डोकरी के। ओ रोक ले। ओ छोरा, ओ छोरा, रोक ले। ओ डोकरी के, रोक। ना रोकूं, चाहे कुछ भी हो जावे। अब काहे नहीं रोकी यू? मैंने ना रोकी, वो ने रोकी है। बस, बहुत झेल ली तेरी। अब मेरा शरीर बता, कहाँ दाबो तैने? अगर ना बताऊं तो? छोरा, बता दे। हाँ भाई, बता दे। अगर ना बताऊं तो? तो? यू कहाँ अपराध बन गो? अब बाप, यू हक्कू ना है, यू तो कोई अड़सेटा। तो हक्कू कहाँ है फिर? अरे मैं हक्कू ही हूँ। तो फिर मैं कौन हूँ? तू कौन है? हक्कू। हक्कू? और तू कौन है? मैं भी हक्कू। लियो, एक सु कलेश ना कटो, अब दो दो हक्कू होगा हमारी जान लू। अरे मुसीबत तो मोलू हुई है, मैं दो दो हक्कून सु कैसे ब्याह करूं? चुप रह दिखणोट, मैं तो खूब खुश हूँ, मेरे तीन छोरा हो गए। तेरे तो तीन छोरा हो गए, मेरे तो एक छोरी है, ई कैसे पार पड़े? पार कहाँ पड़नी है? या सु तो ब्याह मैं ही करूंगा। अरे या सु ब्याह मैं करूंगा। अरे हम कहाँ हीन भिंडी बेचण को आए के? या सु ब्याह मैं करूंगा। मैं करूंगा। मैं करूंगा। मैं करूंगा। मैं करूंगा। ए, चुप, चुप। पहले तो तम नू बताओ, ये इतना हक्कू है कौन? हाँ भाई, तू बता, तू कौन है? मैं हूँ हक्कू की आत्मा। और मैं हूँ हक्कू की बहू। अरे तू चुप रह, पहले इनको फैसला तो हो जान दे। हाँ भाई, यू तो आत्मा है, तू बता तू कौन है? मैं हूँ हक्कू का हमजाद। शहजाद? शहजाद ना, हमजाद। जब हक्कू हुयो ना, जब वाकी माँ ने वालू सिर ढक के दूध ना पिवायो, झट मैं बन गो हमजाद। सिर ढक के दूध ना पिवायो? अरे, तुम दूध पिवाने को अब सहूर ना है? तो मैं ज्यादा सहूर है तो तू पिवा दे तो। अस्तगफिरुल्लाह, कितनी बदतमीज औरत हो। अरे तम या बात छोड़ो, तम मोलू नू बताओ, ये हमजाद और आत्मा अलग अलग रहवे के? हाँ, अलग अलग तो रहवे। तो मेरा हमजाद कहाँ न फिर? हाँ, डोकरी के, या के शहजाद सु पिंड ना कटो, अब तू बुला ला अपने प्रहलाद। अरे प्रहलाद ना, हमजाद। आ दिलशाद, तू चुप हो जा। भाई काजी साहब, अब ये नौशाद सु कैसे पिंड कटे? नौशाद ना, हमजाद। तू चुप रह। बताओ जी, बताओ। भाई, जब ये हक्कू का शरीर मिल जाएगा, तो ये हमजाद और ये आत्मा दोनों उसके अंदर घुस जाएंगी। फिर हक्कू हो जाएगा जिंदा और इनसे कट जाएगा पिंड। पर हक्कू का शरीर है कहाँ? उसे तो ये बताएगा ना जिसने दाबा है। मैं कल बताऊं, ऐसे तू जिंदा होके नी, या सु ब्याह करेगो, फिर मैं रंडुआ रह जाऊंगो। डोकरी के, तेरो मैं करूँ इकट्ठो ब्याह। ले, बता कहाँ वो छोरा का शरीर? अब जूती लग गई, अब बिल्कुल भी ना बताऊं। ए बेटा, मोइलू बता दे। तोलू भी ना बताऊं। हाँ, मोलू ही बता दे। कैसे? तू कोई दो चार गामन को चौधरी लग रहो के, जो तोलू बता दूं? बेटा, गामन को चौधरी तो ना हूँ, अपर तैने बता दी तो तेरो चौधरी तो बन जाऊंगो, तो बना लूंगा अपनो मेहमान। अपनी छोरी सु तो पूछ ले पहले, उ मो सु ब्याह कर लेगी कि ना? पाद सूंघ के मर जाऊंगी, अपर तो सु ब्याह ना कर सूं मैं। बेटी, यू पाद सु बुरो के? अरे बेटी, तू झूठी हामी भर ले, जैसे यू बता देवे। मैं ना भरूं झूठी हामी। अरे भाई प्रहलाद, तू ही समझा दे या है। अरे मैं प्रहलाद ना हूँ, मैं हमजाद हूँ। तम तो डोकरी के घणे आजाद बनोगे अब। ओ भाई परमात्मा, तू ही समझा दे या है। मैं परमात्मा ना हूँ, मैं आत्मा हूँ। हाँ, हाँ, तू जो भी है, तू ही कह दे आंसू, तू समझा दे, तेरी मान लेती हूँ। ओ री, झूठी हामी भर दे ना, जासूं यू मेरा शरीर बता देवे और मैं जिंदा हो जाऊं। ठीक है तो। अरे मैं कोई पागल समझ राखूं तमन्ने, न्यू के झूठी हामी भर दे, पहले निकाह होएगो जब बताऊंगो। वाह, बड़ी आफत लगी है। आज समधी तैने एक ही बनाया होगी you cut piece. कोई और सैंपल ना है क्या कि बहन वहन? जा या डोकरी के गला में लटका देता है। हाँ, भट्टा खोल राखो मैंने, जो तम लोग निकाल के इन फरमा में से नुकनी सौंप दूंगो। ना है मेरे, यू एक छोरी है, यू भी आधी पागल है। देख ले बेटा, यू तो पागल है, या को बाप भी कह रो। ए, या के पिंडे छोड़ तू। मैं तो पागल सूं ही कर लूंगा, पर ब्याह यही सूं करूंगा। बा, यू भली मिश्री की डली हुई, जा भी देखे, वो यही पे फिदा। कैसा पिंड छूटे हमारो? छूट जाएगा पिंड, या सूं ब्याह करवा दियो मेरो। अरे मेरो करवाओ। मैं करूंगा। अरे या सूं ब्याह मैं करूंगा, मैं करूंगा। मैं करूंगा। ए, चुप, चुप, चुप हो जाओ। यही लग रही है सुन्ना की चोंप, जो सब या के पीछे पड़े पड़े हो रहे। या सूं तो ब्याह मैं करूंगी। अब कौन आगो? यू खात्मा, यू शहजाद, आ तीसरा तू कौन है? मैं हूँ बिह माता, मैं यही के साथ पैदा हुई। लेओ भाई, अब या की माता भी पैदा होगी। माता तो या की मैं हूँ। अब तू कहाँ चाहवे? मैं तो ये लड़की चाहूँ। एक, दो, तीन, ए तीन तीन हक्कू। आ लड़की होगी कि बीपीएल को राशन कार्ड, जो भी आवे या की डिमांड करे। भाई काजी साहब, अब आप ही बता दियो, या को का इलाज है अब? इलाज एक ही है, इसके शरीर को ढूंढो, ये सब उसी में समा जाएंगे। ए, शरीर तो मैं ना बताऊं। ओ भाई बता दे, अभी तो या की माता ही आई है, अगर थोड़ी देर और कर दी ना तो या को पिता, दादा, परदादा सब आ जाएंगे और सब या छोरियां मांगेंगे। अगर या बांटन भी लग गई तो पाव पाव सेर में ही निबट जाएगी। बेटा बता दे, ए मैं गारंटी दे रही हूँ, तेरो ब्याह तो यही सूं करवाऊंगी। ठीक है तो बस तो पे ही भरोसा। चलो बैठो अब। हाँ चलो बैठो, बैठो। चलो बैठो। ओ हिन तू बैठी है बिह माता, अब मैं कहाँ बैठूं? अब मैं कहाँ बैठूं? अरे प्रहलाद, तू भी आई में बैठेगो के? हाँ। आ उड़ के आ जा तू तो। अरे मैं हमजाद हूँ, हवाई जहाज ना हूँ जो उड़ के आ जाऊंगो। मैं तो यहीं बैठ के जाऊंगो। ठीक है, छत पे बैठ जा। ठीक है। चढ़ जा, आराम से, देख तोड़ मत दियो। चल भाई, चल अब चल। आई डिग्गी कस ने खोल दी, लगा का? आय हाय भाई, भी बढ़िया। अरे अब काई लुना चल रहे। तू पीछे लू की बैठी है? आगे लू जब जिगी ना है तो। तो जरूरी है कि यही में जानो, पैदल आ जा। मेरे हवा आ रही है भांडी में, मुंह पे पैदल ना चलो जा से। अरे तो तू पां मन्ने पीछे कर, डिग्गी लगा दूं। ना डिग्गी मत लगा, मेरे उल्टी लगे हैं। ठीक है, चला भाई। तम ही बैठ गए, मैं कहाँ बैठूं? तू किराया सूं आ जा तो। भाई वाह, मैं किराया सूं आऊं? मैं ही दिख रहा हूँ तो इतने पागल। पागल में तुम कसर भी ना। अरे मैं तेरे पे बैठूंगो। मैं देखूं तो। हो परे, चला अब यहाँ। आ ही काहे रोक दी? आ ही नहीं तो दाबो मैंने, वो खेत में परले में। अच्छो। हाँ, चल उतर। ठीक है। हैं? आई प्रहलाद कहाँ गयो? अरे, मैं हमजाद हूँ। ओ, देख ऊपर हो। आ, तू तो हीन होन गाड़ी के ऊपर। तू या गाड़ी का कहा कर रो है? गाड़ी चढ़ जाती, तू मर ना जातो। आ, मैं तो पहले ही मरो मराया हूँ। या सूं तू कहना रहो, यानी ते एक तगड़े ब्रेक मारे, हम आगे जार पड़े, हमारा भी लग जाती। हैं? मरे मराए के भी लग जावे के? तम अपनी महाभारत बंद करो, नू बताओ कहाँ दब रो? हूँ दब रो वा खेत में, अगले में। चल तो चल, चलो रे, आ जाओ। चलो। चलो, आ जाओ तम भी। हम हुआ भी तो ले चलो। बता रे बता, कौन से खेत में दाबो? ए, मो पतो ना, फेर सो और ना डटरो, मैंने कहाँ दाबो, मो ना पतो। डोकरी के तेरे फेर है तो मैं सूधो करूंगो। ए, ए, यू ही तो खेत है ऊ। बता तो फिर कौन से दाग पे, बता। खेत में चलो पहले। हाँ चल, चलो और चलो। चल। चल। बता भाई, कहाँ दाबो है? ए, हिनी दाबो। हिनी दाबो है। चौ साहब, उठा फावड़ा। ले, उठा लियो। अरे मैं नू कह रूं, खोद के देख। तो फिर ऐसे कहे ना। तम सुलझ लियो, मैं तो हीन बैठी हूँ। आ, और कितेक नीचे भाई? आ, या दाग पे थोड़ा ही है, वो तो वा दाग पे। तू बता ना सके कौन सा दाग पे? ए, मुंह पे फेर ना डटो, ए, वा दाग पे हूँ। आ, ये ले बता, बेड़ा ना कर दिया किया ने? तो डोकरी के या दाग पे सुकान खुदवा रो फिर तू। अब मैं वा दाग पे खोदूं, मैं तो हार गो, मेरे पे ना खुदे। ला, ये फावड़ा मोल दे, मैं खोदूंगो। आ जाओ, बता अब कहाँ ने? बता कौन सा दाग पे? ये दाग पे। हट जा पीछे। डोकरी के ने खेल लगा रखे हैं, तमाशा बना रखो। नू ना बता दूं, कहाँ एक दाग में पहल के ही हरा रखे हैं, खुदवा खुदवा के, चुप ना। डोकरी के। और कितेक नीचे है भाई? ओ, मेरा अब ध्यान आई, या दाग पे ना, वो तो वा दाग पे। ए, ले ले, ए, फिर झूठ बोल दी। वाह, डोकरी के हम बावळे हैं। ए, चल पकड़ ए फावड़ा, खोदूं सूं, पकड़ जल्दी। डोकरी के खेल बना रखो है, खोद जल्दी। बता, खोदन दे रे आप। जल्दी जल्दी खोद। कैसे चला रहो फावड़ा, खोद ना दे जल्दी जल्दी। वाड़ी हीन भी ना हो तो। तो कहाँ दाबो तैने ऊ? ए, ध्यान ना मेरे तो। बहुत डोकरी के, तेरा ऐसे ध्यान थोड़ी आएगी, तो जिंदा दाबूंगा मैं। फिर बैठो बैठो खूब ध्यान करियो। डोकरी के। दाब तो भले ही, अब ना बता सूं। तू खूब मत बता सुरे, तो फिर भी दाबूंगो। अब भी बता दे, आखिरी फावड़ा, एक फावड़ा माटी में ही गायब हो जाएगो। बता जल्दी। फिर भी ना बता सूं। बेटा, मोलू ही बता दे। तोलू बता दूं, तैने तो मेरा हमजाद भी ना बनायो। तो भाई, मोलू ही बता दे। तोलू बता दूं, तू कोई घणो बड़ो चौधरी है क्या? घणो बड़ो तो ना हूँ, अपर चौधरी तो हूँ। होएगो काई को, मेरो तो ना है। और मोलू भी ना बता से। पहले ब्याह की हामी भर। हाँ ठीक है, तो सु ब्याह करूंगी। पक्की बात है ना? हाँ पक्की है। पक्की बात है, ठीक है। हाँ बाजी, आ जा, पहले निकाह ही पढ़ा दे। ए, पहले वा है बता दे। ना, पहले तो निकाह ही पढ़ेगो। हाँ पज्जी, है क्या बात को कोई तोड़? मतलब? मतलब नकली निकाह पढ़ा दे। हट, नकली निकाह कुछ नहीं होता, निकाह तो एक ही होता है, असली। अच्छो जी, बता न भाई, अब कहा करो जावे? हाँ, मैं ही कहा बताऊं भाई? आ बेटा, तू ही बता दे। पहले ब्याह कर दियो, बता दूंगा। ऐसा कर, तू दबो ही रह, डोकरी का हम भी ना उखाड़ा तू है। मत उखाड़ो, दबो ही रह लूंगा। अपर ब्याह करूंगा यासु, यासु सच्चो प्यार करूं मैं। ओ डोकरी के, सबन ने सच्चो प्यार हो रो, कोई झूठो मत कर लियो। तू याई की बात मान ले। कैसे मान लूं या की? वा डोकरी के को शहजाद बन के खड़ो होया के मारे। आ, मैं शहजाद ना हूँ, मैं हमजाद हूँ। और मैं भीमाता हूँ। और मैं आत्मा हूँ। और मैं सौदानी हूँ। हम तो बोल ही ना रहे या मारे। अरे जब टिक जा, गीबत या इसी, बोल के भी न्यू कह रही, हम तो बोल ही ना रहा। अब बैठे रहो हाथ पे हाथ धरी। अब पानी तो पिवा दियो। ना पिवावा, डोकरी के तू प्यासो ही दबो रहे, तेरो इलाज भी हुई है। या अल्लाह, मरनो तो है ही जब भी। अपर नू कहवे, मरने के बाद 72 हूर मिलती बताई, उनमें से एक ए अभी भेज दे पानी लिए रे। आमीन सुम्मा आमीन। हम बे, मोहतरम हजरात, तेरी तो दुआ होएगी कबूल। होगी। होगी? कहाँ न मेरी हूर? आई अल्लाह, कितनी मलूक है तो। यासु तो मोहे भी प्यार होगो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। आपके लिए पानी लाई हूँ, पीना चाहोगे? तेरा हाथन सु तो जरूर पीऊंगो, पिवा दे। बाप, मैं तो या से ब्याह करूंगा। हैं? अभी तो तू नू कह रो, मैं या सु सच्चो प्यार करूं। ए, अब मेरो सच्चो प्यार यू है। ए, अब तो मेरो भी सच्चो प्यार यू ही है। अब तो मेरो भी सच्चो प्यार बदल गो। अब यू ना मेरो सच्चो प्यार, अब तो मेरो सच्चो प्यार यू है। ए, मोहे भी या से प्यार होगो। हाँ, तो की ना हो तो, जब सब बदल रहे हैं तो तू भी बदल जा। हैं, इनके बदलने से कहा, या सु तो ब्याह मैं ही करूंगा, मेरी तो हो रही हूँ। हाँ जी, बता ने। बताना ही क्या है जी, इससे तो मुझे भी मोहब्बत हो गई। ओ डोकरी के भुने हुए मजनू, मैं नू कह रूं, अब ये नई मुसीबत सु पिंड कैसे कटे, ये सब या के पीछे लग गए। देख भाई, तू बता दे हक्कू के शरीर को, उसके शरीर को पाते ही ये आत्मा, भीमाता, हमजाद वगैरह सब समा जाएंगे उसके शरीर में। फिर ये हूर आपकी, ये लड़की हक्कू की, राजी खुशी चैन चान। हाँ, अब बता दूंगो, खींचो मोहे। पहले वाहे तो बता। अरे तम खींचो तो सही। निकालो त्या। खींचो भाई शहजाद यार। ए, मुंह पे ना खिंचाई। ना खींचे, धर दे घालू। खेंचो रे खेंचो। अरे उखाड़ लियो यार। ओहो, खिंचवाओ। खेंचो ले। ओ, वो भी आ गया। अरे, ये तो या के नीचे ही दबा पड़ो, हटो, हटो। अरे, अरे, छोरा तुम। ए, मैं ना जा री याक शरीर में, ये तो दिन 100 दानी पे पिटे जूतीन सु, मोहे ना पिटणो। हे, मैं जिंदा हूँ। अरे मेरो बेटा। माई, ऐसे से मारो मैं वन फावड़ान सु। अरे प्रीति। देख ले अब तू ही, माँ बाप कुछ ना हाँ, जो जब सु परेशान है, डोकरी को खड़े होते ही बैर मानिक चिपक गो नुकनी की। यही सु कहा, वाहे भी तो देख। ओ भाई हाफज जी, इनको जल्दी निकाह पढ़ा, ये डोकरी के अजाब में मुब्तला हो गए। कालू इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। आज डोकरी का निकाह पढ़ा रहा, तू मारा न डोल रहा, एक से एक तो जान बची, हाँ? तेरी डोकरी, ऐसे, ऐसे।